मैं हा काला काला गा समाज मा मोर गुरु बाबा, सब झन भुला गे नाचा कूदा में गा। मैं हा काला काला गा समाज मा मोर गुरु बाबा, सब झन भुला गे फुहार नाचा में गा। सब झन भुला गे नाचा कूदा में गुरु बाबा, सब झन भुला गे फुहार नाचा में गा। सब झन भुला गे नाचा कूदा में गुरु बाबा, सब झन भुला गे फुहार नाचा में गा। तो बाबा जी के जयंती हमला सद्भाव के साथ मनाना चाहिए। लेकिन का करबे संत जी, मोर मानव समाज हो आज जयंती के नाम से डाइवर्ट हो गे समाज, आज भटका खात हे समाज। कइसे? गीत के माध्यम से सुनावे में चिंतन करे के आवश्यकता हे कि एक तरफ बाबा गुरु घासीदास जी कहे कि सद्भाव के साथ, भाईचारा के साथ, समतामूलक के साथ हमला जयंती मनाना चाहिए, लेकिन दूसरी तरफ आज नवयुवक समाज भटका खात हे। कइसे? हाँ बाबूजी, गुहाराम पूनाराम बांधे। अच्छा, गुहाराम बांधे पुरेना गांव के तरफ से 10 रुपए के सप्रेम भेंट मिले हे। पिताजी ला सादर प्रणाम। जय सतनाम, जय भीम। मैं हा काला काला गा समाज मा मोर गुरु बाबा, सब झन भुला गे नाचा कूदा में गा। मैं हा काला काला गा समाज मा मोर गुरु बाबा, सब झन भुला गे फुहार नाचा में गा। सब झन भुला गे नाचा कूदा में गुरु बाबा, सब झन भुला गे फुहार नाचा में गा। सब झन भुला गे नाचा कूदा में गुरु बाबा, सब झन भुला गे फुहार नाचा में गा। ये बाबा, मैं काला काला समझावा के मैं नारी जाति ला समझावा के मैं नवयुवक समाज ला समझावा बाबा, के मैं 80 साल के उमर के मोर दादा परदादा मन ला समझावा के मैं मोर बेटी बेटा ला समझावा। मैं काला काला समझावा बाबा, सब झन भुला गिन फुहार नाचा में गा। नाचा कूदा में भुला गिन बाबा, सब झन भुला गिन फुहार नाचा में बाबा गा, सब झन भुला गिन नाचा कूदा में गा। मैं हा काला काला गा समाज मा मोर गुरु बाबा, सब झन भुला गिन नाचा कूदा में गा, सब झन भुला गिन फुहार नाचा में गा। जयंती के नाम से गा मेला लगाथे बाबा, मेला लगाथे गा। ये रंग रंग के सगा पहुना सब जोरे आथे बाबा, सब जोरे आथे गा। ये बाबा, आज 18 दिसंबर से लेकर के जब तक कि आषाढ़ के पानी नहीं गिरही, तब तक के हमर समाज में एक दिन, दो दिन, चार दिन, पांच दिन, सात दिन के संत समागम मेला चलत हे। बहुत अच्छा बात हे, मेला लगना चाहिए, संत समागम होना चाहिए, एमे कोई आपत्ति नहीं हे। लेकिन आपत्ति कहाँ में रहे? 10 गांव, 15 गांव, 100 गांव के समाज आए हे और वही मेला के बीच में, वही सतनाम मंच में सुंदर सुंदर पहिरे कपड़ा, कतको झन करथे झगड़ा। ये सुंदर सुंदर पहिरे कपड़ा, कतको झन करथे झगड़ा। बुद्धि नहीं पूरे सिर के साँचा में गा बाबा। सब झन भुला गिन फुहार नाचा में गा। मैं हा काला काला गा समाज मा मोर गुरु बाबा। सब झन भुला गिन नाचा कूदा में गा। सब झन भुला गिन फुहार नाचा में गा। जोरदार ताली बजाओ बाबा जी के लिए। जाथों अकेला गा, जाथों अकेला। ये फूहड़ नाचई नाचई मोला लागे झमेला बाबा, लागे झमेला। ये मानो, लेकिन मैं अकेला जाथंव संत जी, पूरे छत्तीसगढ़ और आउट स्टेट, चाहे वो महाराष्ट्र होवय, चाहे वो छत्तीसगढ़ होवय, चाहे उड़ीसा होवय, चाहे उत्तर प्रदेश, मैं बहुत से स्टेट में प्रोग्राम दे चुके हंव, लेकिन खास करके बाबा गुरु घासीदास जी के जयंती में पूरे छत्तीसगढ़ से फोन आथे संत जी। हाँ रोहित डहरिया, तोर कार्यक्रम खाली हे गा? खाली तो हे भाई, त चार झन नचोइया हे के नहीं हे? सीधा क्वेश्चन, चार झन डांस करने वाला हे कि नहीं हे? त नहीं तो हे भाई। हाँ, त फेर मजा कहाँ आही गा? देखो, क्या बाबा गुरु घासीदास ने आपको इंटरेस्ट लेने के लिए कहा? क्या मजा लेते रहो, रोटी खाओ और तमाशा देखो, यही थोड़ी कहा। बाबा ने क्या कहा? का करबे भाई, जब नचइया नहीं हे तो आज मोर जो कार्यक्रम हे, 25 कार्यक्रम बिना लड़की के, बिना डांसर के निरस्त होए हे। और 15 ठे कार्यक्रम, हाँ, त ले तो गा, तोर कर डांसर नहीं हे त कतका लेबे, सिंगल आबे त? त 150 किलोमीटर आना, 150 किलोमीटर जाना, 16,000 लगथे भाई। ददा रे, 16,000! समाज कतका बड़े? बहुत बड़े। लेकिन जब मैं ज्ञान के चर्चा करे आत हंव और अगर जब कीमत के बात होथे, 150 किलोमीटर आना, 150 किलोमीटर जाना, 16,000, तो ददा रे, 16,000। मेरे दोस्तों, हमें चिंतन करने की आवश्यकता है। लेकिन कथे भाई, ज्यादा पैसा में नहीं खपय, लेकिन आज छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा अगर कोनो के कार्यक्रम लगे हे, तो यह 40वां प्रोग्राम हे। छत्तीसगढ़ में 40वां प्रोग्राम। मैं कोई व्यवसायी कलाकार नो हंव, लेकिन मोर ये जतका कलाकार हे, ए मन के एक परिवार हे। ए मन दिन रात मोर संग फ्री में आही जाही, तो ओमन के लोग लइका ल कोन पालही? तो मैं बतात रहेंव मोर माता बहिनी हो, आज जो है जयंती के नाम पर आज भटक चुके हैं मानव समाज। लेकिन मैं कहेंव, तैं लेगबे ददा चाहे झन लेग गा, मोला तो समाज ला सुधारे के काम करना हे। लेकिन मोर चिंतन हे के फूहड़ नाचा नाचों धन समाज ला मैं देखों गा। ये फूहड़ नाचा नाचों धन समाज ला मैं देखों गा। पुथी नहीं बइठे सिर के खांचा में गा बाबा। सब झन भुला गिन फूहड़ नाचा में गा। मैं हा काला काला गा समझावां मोर दीदी बहिनी। सब झन भुला गिन नाचा कूदा में ओ। सब झन भुला गिन फूहड़ नाचा में गा। जय हो। ये जगह जगह कतको घूमे बन के कलाकार गा, बन के कलाकार। ये फूहड़ नाचा नाचा के बन गे हे लाचार, वो मन बन गे हे लाचार। ये डहरिया मोला कथे संत जी, ले तो गा तोर करा नइ हे तो अउ कतको नचोइया हे, त मैं कहेंव पामगढ़ के धरती ह पूरा कलाकार के खजाना हे, कलाकार के खजाना हे। त ओमन करा कतका कन हे? 30 ठा, 30 कलाकार के जोड़ी हे। ओकर कीमत कतका हे? त कोनो के 1 लाख, कोनो के 90,000, कोनो के 80,000, कोनो के 70,000। त 10,000 ला छोड़ही नहीं, छोड़ दिही। त कइसे 70 वाला ह 60 म क्लियर होगे, 80 वाला 70 म होगे, अउ 90 वाला 80 म होगे, 1 लाख वाला ह 80 म होगे। अउ मैं मतलावा के नहीं कहत हूं, लेकिन का होथे, भारत के संविधान में बाबा साहब डॉक्टर अंबेडकर लिख करके गए, भाई हो, कि अगर पुरुष डांस कर सकता है तो मेरा बेटी बहन भी डांस कर सकती है। लेकिन फर्क कहां है कि ऐ मेरे कलाकार बंधु, आप समाज सुधारने के लिए जाते हो या पैसा कमाने के लिए जाते हो, दोनों में अंतर है। उसको समाज सुधरे या ना सुधरे, उसको कोई लेना देना नहीं। उसको केवल पैसा चाहिए और बच्चों का संस्कार को बिगाड़ करके रफा, और समाज उसी को ला रहा है। उसके लिए 70,000 है, लेकिन ज्ञान के चर्चा के लिए नहीं है। इसीच गांव का बात नहीं कर रहा, मोच ला सुना झन के है ना। मैं हर जगह समाज ला सुधारे के काम करता कि हमला चिंतन करना है आगामी आने वाला समय मा कि काला लाना है, काला नहीं लाना है। के लाखों रुपया खर्चा करके फूहड़ नाच नचावे गा, अउ समाज ह पर गे उकार झांसा में गा बाबा, और समाज झांसा में पड़ गया। मैं नाम किसी का नहीं लूंगा। वो जिसको 80,000 में आप ला रहे हैं या लाते हैं, मैं किसी एक का नाम नहीं लूंगा। उसके माँ बाप जो है 25 साल के उम्र में शादी कर देते हैं। हर माँ बाप अपने पुत्र का शादी, पुत्रियों का शादी 21 से 25 साल के उम्र में हो ही जाता है। और शादी तो हो गया, शादी होने के बाद किसी का दो बच्चे, किसी का तीन बच्चे, किसी का चार बच्चे हो गया। ये प्रकृति का नियम होना है। लेकिन जब 30 साल का उम्र होता है, धीरे धीरे गीत गाना सीखता है, कलाकारी करना सीखता है, फिर वो क्या करता है? वही में डांस करने वाली कोई बेटी ला, कोई मोर गायिका बेटी ला, फिर एक बाई बना लीस। अब आप मन ला पूछना चाहत हंव, का ए ह सही अच्छा बात है? घर में एक बाई परे हे, चार बच्चा हे, फिर कलाकारी करत करत एक ठो बाई बना लीस, त ऐसे होना चाहिए का? एक परिवार ला धोखा देना चाहिए का? नहीं देना चाहिए। मोर आंखी के सामने में देखत हंव, ऐसे ऐसे कलाकार हे, महान कलाकार हे, सबके स्वागत करत हंव, लेकिन चरित्र जहां खराब हे, ओकर मैं अपमान करे बर भी नहीं छोड़ंव। तुम समाज में जाते हो तो तुम्हारा चरित्र भी अच्छा होना चाहिए। और आपने अपने चरित्र को खराब किया और समाज के पास 80,000 रुपया लेकर के समाज सुधारने के लिए जाते हो, तो जिसका चरित्र ही ठीक नहीं है, वो क्या समाज सुधारेगा? अगर मेरे बातों पर सहमति है तो जोरदार बाबा जी के नाम से ताली बजाइए। लेकिन आज बाबा गुरु घासीदास ने हमें क्या पारंपरिक नृत्य दिया, इसके ऊपर चिंतन करना है कि आज हमन ला जयंती के उपलक्ष्य म या समाज के सुधार के नाम म हमन ला पंथी नृत्य लाना चाहिए। कैसे? के गुरु बाबा पंथी नाचा योग कहाए गा, योग कहाए। ये शरीर हष्ट पुष्ट होथे, बीमारी भगाए बाबा, बीमारी भगाए। ऐ मेरे माता बहनों, बाबा गुरु घासीदास ने पंथी नृत्य का उद्गार क्यों किया, इस पर हमें ध्यान देना है कि बाबा गुरु घासीदास जी 17वीं शताब्दी में बहुत ही अन्याय अत्याचार हुआ ये समाज के ऊपर में। और नागपुर से चल करके द्वितीय बाजीराव पेशवा के शासक जो है घोड़ा में चढ़ के आवे गा, जेला पेंडारी कथे। और पेंडारी मन घोड़ा में चढ़ के आकर के बेगारी काम करावे, मारे पीटे, सही भोजन नहीं देवे। और जे परिवार के जो माता बहिनी हे, अगर ओकर नजर में सुंदर तो दिखे, ओला जबरन उठा के ले जाए। जितना अन्याय अत्याचार हुआ है मेरे माता बहनों, बाबा गुरु घासीदास जी देखिन कि अगर मैं राजा के नीति के विरोध म अगर आंदोलन नहीं चलाहां, त मोर ये प्रजा जो हे समाप्त हो जाही। गुलाम तो हे, लेकिन समाप्त भी हो जाही। तो कहिस बाबा, नवयुवक मन ला कहिन, आवा भाई नवयुवक हो। बाबा रावटी लगावय, लाखों के संख्या में बैठे रहे और फिर वही गीत ला उद्गार करिस, एक पारंपरिक नृत्य। अरे सन्ना ना नन्ना मोर नन्ना हो ललना, सन्ना ना नन्ना मोर नन्ना हो ललना, सन्ना ना रे नन्ना मोर नन्ना हो ललना, सन्ना ना रे नन्ना मोर नन्ना हो, हे! सन्ना ना नन्ना मोर नन्ना हो ललना, सन्ना ना नन्ना मोर नन्ना हो ललना। ये तर्ज में जब पंथी नाचथे हमर देखिया गोलाई लेकर के, तो ऐसे, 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 ऐसे करथे तो शरीर में जो बीमारी रथे, टॉक्सिन पसीना के माध्यम से बाहर हो जाए। और जो नौजवान नवयुवक हे, ओकर शरीर ह हष्ट-पुष्ट होएगा। रोज हमर समाज में संझा मांदर पकड़ करके पंथी गीत गावे, मोला मोर गांव में पता हे। और उस समय में हमर कलाकार मन के गीत चले के शून्य गगन बीच बासा हो, निर्मल ज्ञान के प्रकाशा, प्रकाशा हो, निर्मल ज्ञान के प्रकाशा, प्रकाशा हो, निर्मल ज्ञान के प्रकाशा। ये गीत चले तो कक्षा छठवीं से मोला मालूम हे। अब महूं ओही मन के बीच में नाचा, ओ मन के गीत ला सुना, तो वो गुरु के प्रभाव मोर ऊपर जरूर पड़िस और ओकरे कारण आज समाज ला कुछ बाबा जी के ज्ञान ला बताए खातिर बर आना जाना होथे। तो शरीर हष्ट पुष्ट होथे, बीमारी भगाए बाबा मोर। और जयंती के शुभ अवसर मा हमन ला पंथी नृत्य के आयोजन करना चाहिए। ये हमर परंपरा हे, हमर पारंपरिक नाचा हे, सतनामी मन के पहचान हे। तो नाचा नंदा गे, ओकरे में कथा। नंदा जाही का गा, नंदा जाही का जी, नंदा जाही का। नंदा जाही का वो, नंदा जाही का गा, नंदा जाही का। अरे गड़वा रे बाजा मोर पंथी के नाचा नंदा जाही का। गड़वा रे बाजा मोर पंथी के नाचा नंदा जाही का। नंदा जाही का गा, नंदा जाही का जी, नंदा जाही का। नंदा जाही का गा, नंदा जाही का जी, नंदा जाही का। पहली गड़वा बाजा में बर बिहाव हमर बेटी बेटा मन के होवय ना। अउ गली गली जावय त गली म रात के 12 बजे नाकय त जाग जाग के देखय। हमरो गांव म जागा एक परंपरा चलय। और हमर पंथी नाचा बिना जयंती नहीं होवय, लेकिन आज नंदा गे। अरे गड़वा रे बाजा मोर पंथी के नाचा नंदा जाही का। गड़वा रे बाजा मोर पंथी के नाचा नंदा जाही। ये नंदा जाही का रे, नंदा जाही। और नंदा गे। आज कामा भुला गे। पंथी नाचा छोड़ के जी ज्ञान से मुख मोड़ के। ये पंथी नाचा छोड़ के जी ज्ञान से मुख मोड़ के। सब झन भुला गिन डीजे बाजा में गा बाबा। सब झन भुला गिन नाचा कूदा में गा। मैं हा काला काला गा समझावां मोर गुरु बाबा। सब झन भुला गिन फुआ नाचा में गा। सब झन भुला गिन डीजे बाजा में गा। सब झन भुला गिन डीजे बाजा में गा। सब झन भुला गिन फुआ नाचा में। डीजे वाला भाई, गारी तो नहीं देबे ना? डीजे बजना चाहिए, मैं नहीं बजना चाहिए कि नहीं कहता हूँ। आज पंथी नाचा छूट गे, डीजे बाजा में भुला गिन, तो डीजे बाजा बजना चाहिए, स्वागत है डीजे वाला मन के। लेकिन कैसे बजना चाहिए? जब बेटी बेटा के शादी होथे, अब हमर देहात एरिया में शादी के सीजन आ गे संत जी, लगा ले डीजे, मोला कोई मतलब नहीं है। तैं भाई, तोला बर बिहाव मा ना नेवतही डीजे मा, त तहं कहिबे, मैं ह गुरु बाबा के पंथी ल लगाहां, त तो जाहां। वही डीजे बाजा में लगा ना भाई। जब चुलमाटी जाथे, जब बरात जाथे, त हमन तो गुरु के खानदानी हन ना, संत महापुरुष के विचारधारा में चलने वाला हन ना, तो हमला गुरु घासीदास बाबा के गीत लगाना चाहिए। तोरे काया के अंदर ला, तोरे घटा के भीतर ला, धोई लेबे बहिनी सतनाम के साबुन मा, धोई लेबे हंसा सतनाम के साबुन मा, धोई लेबे भैया सतनाम के साबुन मा, धोई लेबे बहिनी सतनाम के साबुन मा, धोई लेबे हंसा सतनाम के साबुन मा, धोई लेबे बहिनी सतनाम के साबुन मा। सतनाम का साबुन बनाइए और सतनाम का साबुन बांटने के लिए ही आया हूं आज। वो सतनाम के साबुन में ये घट के अंदर ला धोना है। तो लेकिन ये गीत नहीं चले। जब चुलमाटी होथे संत जी, जब बेटा के शादी होथे, त ददा ह जा चल देथे नता रिश्ता म लेवाय, बेटी दमांद ला लेवाय चल देथे। बेटी बेटा अमुक दिन मड़वा हे, तोर साला के आना हे, तो सीधा दमांद बाबू दुलारू, दमांद बाबू दुलारू, काबर रिसागे दमांद बाबू दुलारू, काबर रिसागे दमांद बाबू दुलारू, दमांद बाबू दुलारू, दमांद बाबू दुलारू, दमांद बाबू दुलारू। काबर रिसा जथे जी, जो ढेड़हा बने जाथे ना, जान डारथे ससुरार जाना हे तो 3 दिन के खर्चा ह निशुल्क निकल गे। दार भात के बात नहीं हे। अउ अंते जथे दिमाग ह पंडित के 3 दिन के खर्चा फ्री म निकल गे। के दमांद बाबू दुलारू, दमांद बाबू दुलारू, दमांद बाबू दुलारू। अरे दारू बर रिसागे दमांद बाबू दुलारू, दारू बर रिसागे दमांद बाबू दुलारू, दमांद बाबू दुलारू, दमांद बाबू दुलारू। आओ। ये दारू बर रिसागे दमांद बाबू दुलारू, दारू बर रिसागे दमांद बाबू दुलारू। तो मोर माता बहिनी हो, आप जम्मो ला पता हे, ए मोर बुद्धिजीवी साथी हो, जब चुलमाटी बर निकलथे, तो अगर ओकर साला हे या ससुर हे, अगर नशा के व्यवस्था नहीं करही शादी में, त वही बाबू दमांद ह रिसा जथे। सबो ल अपन एक मौका मिलत होही, समझे गा, ये अनुभव के चीज हे, ये सत्य के प्रचार हे और सत्य के प्रचार में झिझकना नहीं हे कि छोटे-छोटे समाज में जो खामियां हे, ये खामियां ला छोड़ना ही सतनाम हे। कहूं कहत होही, "इह जयंती हे, त मोर गीत ह कइसे रथे जानथस?" मैं डायरेक्ट, मोर ह बंदूक बरोबर ना जाके सीधा इहां लगथे। अउ मैं छुपाए वाला गाना नहीं गावां, श्रृंगार वाला गीत नहीं गावां। अभी तो हमर बहिनी बेटी मन बर बढ़िया सुंदर गीत गाहां। तो वही डीजे बाजा में भाई जब अगर ससुर जी दारू पिला दिस त तो ठीक हे, नहीं त साढ़ू साढ़ू मिल करके भैया रे जा करके भट्टी में दारू पी के आ गे गा। मैं गलत तो नहीं कहत, ये सत्यता हे। अउ गैंती ल धरे ढेड़हा बाबू, अउ हमर बहिनी बेटी मन मुड़ म पर्रा बोह करके बढ़िया साड़ी पहन करके आगू आगू जात हे। अउ डीजे वाला हा का गीत ला लगाथा जी? अरे संदना नन्ना ओ नन्ना हो ललना, संदना नन्ना ओ नन्ना हो ललना, संदना रे नन्ना ओ नन्ना हो ललना, संदना रे नन्ना ओ नन्ना, ए! संदना नन्ना ओ नन्ना हो ललना, संदना नन्ना ओ नन्ना हो ललना। ए मैं शायद समझथंव, ए गीत ला कोनो ओ बिहाव म नइ लगावय। लगाथे बहिनी हो? लगाथे वो? नइ लगावय, हुंकारू देवा ना मोर संग त। का गीत लगथे जानथा जी? जेला मनुवादी मन हमन ला सिखाए हे कि इमन एमा भुलाए रहे और गुरु के ज्ञान ला झन पावय। मजाक गीत, चोचला गीत, अइसे गीत ला लगाथे। लेकिन वो जमाना में तो महिला मन भी गावय, पुरुष गावय, लेकिन आजकल डीजे बाजा में बजा देथे। कइसे? नशा में मस्त हे वही ढेड़हा बाबू, अउ डीजे के धुन में नाचत हे। कहत हे, तोला माटी, तोला पर्रा बोहेला, तोला पर्रा बोहेला नइ आवय ओ धीरे धीरे। तोला पर्रा बोहेला, तोला पर्रा बोहेला नइ आवय ओ धीरे धीरे। धीरे धीरे तैं कचौरा ल भी, धीरे धीरे, धीरे धीरे तैं कचौरा ल भी, धीरे। अब बतावा, एमा कतका बड़ ज्ञान हे? ज्ञान नहीं, अज्ञानता हे। धीरे धीरे ढेड़हिन तैं कछोरा ला भीर, ये कोई गीत ज्ञान वाला नहीं, इसको समाज को भटकाने के लिए लाया हमारे बीच में। और वही डीजे में फेर उतारा गाना चलत हे, अगर ढेड़हा कहत हे त ढेड़हिनो कहत हे। तोला माटी कोड़े ला, तोला माटी कोड़े ला नइ आवय ढेड़हा। तोला माटी कोड़े ला, तोला माटी कोड़े ला नइ आवय गा। धीरे धीरे, धीरे धीरे कर धोती ला धीरे धीरे, धीरे धीरे कर धोती ला धीरे धीरे। तो मोर माता बहिनी हो, ये सतनाम गीत नो हे। सतनाम के गीत अब एकाध महीना में मोर यूट्यूब में डला जाही वो गीत ह। कइसे जी? सब इतर जम हे, शादी करना हे बेटा के, बेटी के, तो वो गीत ला लगाहा। तोला सतनाम जपे ला, जपे ला नइ आवय बहिनी धीरे धीरे। तोला सतनाम जपे ला, तोला सतनाम जपे ला नइ आवय गा धीरे धीरे। धीरे धीरे तैं गुड़ाखू ला छोड़ धीरे धीरे। धीरे धीरे तैं तम्बाकू ला छोड़ धीरे धीरे। त जे ह गुड़ाखू तम्बाकू घसत रही ते तरी मुड़ के ही मोर रंग ल नइ देखे। ए बेटी, अगर गुरु के तैं वंशज अस, अगर गुरु के ज्ञान ला धरना हे, तो धीरे धीरे बेटी सतनाम ला जानो। अउ सतनाम का हरे? गुड़ाखू ला छोड़ना सतनाम हे, तंबाकू ला छोड़ना सतनाम हे। अउ गुड़ाखू ला घसना अउ माखुर के उपयोग करना, ए ह तो असत्य नाम हे। तो बाबा जी के मन से हमन ला बहिनी हो, हमन ला बेटी हो, हमन ला गुड़ाखू तंबाकू ला छोड़ देना चाहिए। मोर बात म शायद राजी नहीं हे, अउ राजी नहीं हे तेकर बर ताली नहीं बाजत हे, नहीं तो सतनाम के प्रचार में ताली बाजना चाहिए कलाकार के सम्मान में। त फिर कहत हे, तोला सतनाम जपे ला, तोला सतनाम जपे ला नइ आवय ढेड़हा धीरे धीरे। तोला सतनाम जपे ला, तोला सतनाम जपे ला नइ आवय गा धीरे धीरे। धीरे धीरे तैं हा दारू ला छोड़ धीरे धीरे। धीरे धीरे तैं हा नशा ला छोड़ धीरे धीरे। अब तुमन ला ताली बजाना चाहिए, ओमन के नशा ल छोड़वावत हंव। ऐ मोर पुरुष भाई हो, बाबा जी कथे, सतनाम ओही हरे गा कि नशा नाश की जड़ है भाई, इसकी पीड़ा बहुत दुखदाई। भाई हो, अगर सतनाम ला जानना है तो नशा का त्याग करना बड़ा आवश्यक है। नशा से ही समाज बर्बाद हे। अउ बाबा गुरु घासीदास जी पहिली ला कहि दे हे कि सुरा मेरा मद्य प्रमाद ठाणा बेरमणी सिक्खा पदं समादयामि, मतलब नशा पान नहीं करना चाहिए। तो ये हर सतनाम हे। तो ये गीत ला लगाना हे या फिर बेटी बेटा के बर बिहाव करना हे, तब ना हमर छोटे वाला जो लोग लइका हे, संस्कार, संस्कार काला कथे? शब्द धन आकार, माने संस्कार। ओकर अउ शाब्दिक अर्थ हे सीखा हुआ व्यवहार। संस्कार का अर्थ सीखा हुआ व्यवहार, कि जइसे जइसे दाई ददा ह कहत हे अउ ओकर सामने म लइका मन के करथे, ओसने उहू लइका ह वो व्यवहार ला सीख जथे। तो हमला अब संस्कार ला बदलना हे कि नहीं, कि पुराना संस्कार म ही चलना हे? कइसे बेटी, पुराना संस्कार म चलना हे का? नहीं, हमन ला नवा संस्कार ढाले बर लागही। अब ये गीत ह जब चलही, त धीरे धीरे तैं ह दारू अउ नशा ला छोड़। त दाई ददा ला पूछिए, नशा का होथे गा? एमा का होथे? ए बेटा, वो जहर, एला नहीं पीना चाहिए, कहिबे। त वो सीखही गा बढ़िया, छोड़ दिही या सिखाय भी नहीं। लेकिन आजकल का होवत हे, ददा हा घर म लाके पियत हे अउ बेटा ला कहत हे, "जा रे, वो शीशी हे, गुलाब ला छील खा, गुलाब ला छी बदल ले।" त थोकन ना ओमा कंकड़ रथे, कंकड़। त पीने वाला मन अइसे ढारथे, थोकन बचा देथे। त रात ओ ददा ह एला काबर रोज पीथे, एमा कतका कन मिठास हे। ओ लइका गुलाब लच्छी खात खात ओमा बांचे तेला थोकन ढार दे। अउ रोज वही बुता ल करत हे, त ओकरो शरीर में फेर वो नशा के ए चढ़त हे। ददा दाई कहत हे, "जा तो बेटा गुड़ाखू डबिया ला दे।" तो मेरे माता बहनों, कभी अपने बच्चों को कभी नशा पान के लिए मत भेजना, तंबाकू के लिए मत भेजिए, नशा के लिए मत भेजिए, नहीं तो उनका भी संस्कार खराब हो सकता है। इसलिए मैं आवा, हमन पंथी नृत्य से अपन जयंती मनाई, भाईचारा के साथ मनाई। दो संदेश। लेकिन आजकल हमर जयंती कइसे चलत हे, देखिया। जब 18 दिसंबर आथे, शोभा यात्रा निकालथे भाई गांव गली में, अउ वही शोभा यात्रा में बढ़िया सादा सादा कपड़ा पहिने रथे गा, अउ गांव भर निकलथे। अच्छा बात हे, जे बाबा के बदौलत हमला खाना मिले हे, अच्छा कपड़ा मिले हे, अच्छा घर में रहे के मौका मिले हे, अइसे बाबा के शोभा यात्रा निकलना चाहिए, मैं मना कभू नहीं करा। तो हमर बीच में अब फिर कइसे परंपरा चालू होवत हे, ओला सुनहू। काबर कि आज समाज में अनेकों ज्ञान चलत हे। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।